कैसे हो आप सब? आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो हमन जात हन संगवारी हो चारू के लिए ड्रेस ले। हमर चारू बिटिया कैसे लगत हे कमेंट में बताहू। अउ एती पति देव हर हे गाड़ी में, कार में नाम लिखत हे। तो चलो आप सब ब्लॉग में बने रहो और ब्लॉग के मजा लेव। चलो संगवारी हो, चलथन। आजा आजा मोर दिल के दीवानी, घुमाऊं तोला सारंगढ़ मा। आजा आजा मोर दिल के। संगवारी हो, हमन अभी पहुंच चुके हन मुकेश वस्त्रालय। अब हमन जात हन अंदर में, अउ एती मैं चारू बर ड्रेस ला सिलेक्ट करत हूँ। मोला समझ नहीं आत रहिस संगवारी हो, कैसे कौन सा ड्रेस लेवा करके, अउ पसंद भी नहीं आत रहिस हे। मेन बात, छोटे छोटे साइज हो जाते हैं जो पसंद आते, जैसे तो फाइनली एक ठो पसंद है जो ब्लू वाला है, वो है आसमानी कलर के, तो मैं ओही ला खरीदे हव। बहुत अच्छा लगत रहिस हे, प्राइस भी मस्त रहिस हे। एती मोर पति देव बनात रहिस हे वीडियो, देख सकथो आप मन। चारू, मोर अउ ओकर पापा, तीनों कोई क्यूट सा फैमिली हमन। ओकर बाद आगे हमन प्रियंका स्टोर। प्रियंका स्टोर में मैं चारू बर हेयर बेल्ट ले बर आए हव, बाल पट्टा मैचिंग खोजत रहे, बट मिलिस नहीं, तो जैसे रहिस। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी शाम के होत हे 4 बज गए समथिंग, और इधर हम चारू बिटिया खेलत हवय ये दे जमीन में। और आज हमन पता है चारू के हम मुंह दिखाने वाला हन, ओकर लिए एकर मम्मी है, मतलब चारू की मम्मी बहुत सारा तैयारी करत हे, का के बेचारी है पता नहीं। तो देखा का का तैयारी करत हे, बतात हव आप मन ला। दिखाई दो, ये का बनात हे जी? ये तो खीर बनात हे हा, और प्लस में दे आटा गुथत हे इसे। आटा कहाँ है? ये दे, आटा भी गुथत हे साथ में, बतात हव आप मन ला बैक कैमरा से। ये दो संगवारी हो, ये प्लस में आटा भी ये जगह गुथत हवय, बैठे बैठे खीर बनात हवय, पूरा दूध वाला खीर बनात हे, एकदम मस्त ना। ज्यादा तो वही नहीं करत हमन। संगवारी हो, आज हमर चारू बेटी के मुंह जुठाई कार्यक्रम होही, तो कोई मेहमान तो नहीं आए हैं, बस मैं अउ मोर हस्बैंड का मुंह जुठारबो संगवारी हो, कोई ला इनवाइट नहीं करे हन। छोटे छोटे चीज में का इनवाइट करबो संगवारी हो, का बस सोचे पैसा वेस्ट करबो। अउ ओकरे पाय के दे खीर अउ पूरी बनात हूँ मैं हा। तो खाच खा हो जाथे संगवारी हो, जेला पाथे ओला मुंह में भर देथे लड़की हा, इसीलिए जल्दी से एला खिलाए के चालू करबो कहत हन, 5 महीना होने वाला है। तो आप सब ब्लॉग में पूरा बने रहिए संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक देखिए मोर बेटू के कि कैसे वो अपन खाए के शुरुआत करथे तेला। एकर लिए आप सब पूरा लास्ट तक बने रहिहा। अभी ये देखो आटा गुथत हूँ मैं, हाँ, वो दे खेलत हे चारू हा। तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर में। का का बनात हे छेरकिन हा? का का बनात हे, का का बनात हे? पूरी रोटी बनात हे दादा, हमर घर में पूरी रोटी बनत हे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये बापू के हम पहली बार करे चारू। नहीं बेटा? मम्मी बनाती नहीं है। अरे। अरे। ये जो हाथ संभाल। चारू बिटिया मैं। कैसे फूलत नहीं यार? कैसे नहीं फूले ये सब? और संगवारी हो, एती हमन दीदी अउ मैं चारू के पूजा करत रहे हन। अउ देखत ह हमर बेटी कितना क्यूट सा लगत हवय। तो दीदी अउ मैं करके पूजा करत हन, ओकर पापा वीडियो बनात रहिसे। कतना मस्त देखत रहिस संगवारी, एकदम चुपचाप भोली भाली सही बैठे रहिसे। एती मैं फूल डालत हूँ और ओकर बाद लगाहा मैं हा टीका, टीका लगात हूँ मोर बेटू के। फिर ओकर बाद में दीदी भी लगात हे। देखिए संगवारी हो, कैसे खाथे, कितना मस्त खाथे, एकदम चुकुल चुकुल करत रथे, खवाथों त खुश हो जाथे वो हा। पहली बार खाइसे ना, मोला बहुत ज्यादा खुशी होत रहिसे, मोर आँख में आंसू तक आ गे रहिसे, मोर बेटी खवाए हंव करके। देखत हे संगवारी कैसे खाथे आप मन, देखो और ओरिजिनल वॉइस के मजा लेवा। देखा ओकर पापा जात हे खिलाए। देखा तो ओकर मुंह ला कैसे हो गे संगवारी। तो गंजी ज्यादा नहीं। मोर बेंदरी ये हा। ओकर बाद आ गे हमर बबली बेटी के पारी, सौम्या के। ते ओकर मोला तो मजा आ गे। और प्रांजल बहुत ज्यादा खुश रहिसे, चारों ला खवाहां करके। वो दिन भर से एकदम ही ज्यादा खुश रहिस संगवारी हो। प्रांजल हमर अतना बता नहीं सकों, मोर से ज्यादा और ओकर पापा से ज्यादा एक्साइटेड होई रहिस हवय, भारी खुश रहिसे। ओकर बाद भाभी आगे दीदी के रिलेटिव के, तो वो आगिस त वो ला बोलेन कि तू भी थोड़ा सा खिला दे करके, तो वो हा थोड़ा सा खिलाथे संगवारी हो। देखत हो कैसे खात हे तेला। संगवारी हो, जे दिन चारू के मुंह जुठाए रहिस ना, ओ दिन दीदी के बर्थडे भी रहिस हवय। तो एती दीदी के भाभी ह एती मोमबत्ती जलात हवय, छोटे से बर्थडे सेलिब्रेट करत रहिस हे दीदी ह। देख सकत हव आप मन, सब रहिस हे, लइका मन, ओकर जेठानी वेठानी सब झन रहिस हवय, और मैं भी रहें, मैं वीडियो बनात रहें। To you, happy birthday to you. लइका मन भी आ रहिस हे छोटे छोटे, और साथ के साथ ही दीदी ह केक कटिंग कर दिस हे। तो चलो संगवारी हो, ओरिजिनल वॉइस के मजा लो आप सब। मोमबत्ती निकाला, निकाला। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं तक एंड करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर वीडियो ला मया दुलार जरूर दी।